कहाँ जाबो? भजन मेला देखे। पूरा जाम रास्ता, गाड़ी घोड़ा कोई चलत नहीं है। देख सकत है, काफी ज्यादा भीड़ है, जगह भंडारा चलत है अभी भजन मेला में। वो देख, खेली खेली। आज का ये बदलता हुआ देश। हेलो संगवारी हो, हमर यूट्यूब चैनल में आप मन के तहे दिल से स्वागत करथों संगवारी हो। तो संगवारी हो, आज के डेट है संगवारी 3 जनवरी 2022 और आज है भजन मेला, हाँ? 2023 है यार, 2023 है, 2022 का दे होही तो गलती है, समझ गो। तो आज है भजन मेला के दूसरा दिन, ठीक है, आज है दूसरा दिन। और रोशनी देख सकत है, बैठ के खात है रोटी, चीला रोटी, सुबह सुबह के महू ला ठूस ठूस के खवा दिस ए मन चीला रोटी। हमारे वहाँ के चीला रोटी नहीं बनाई, यहाँ के बढ़िया मुलायम बने। मुलायम बने कहत है। तो इंग दू चार ठा ले जाए रहे, एको दर्जन, ठीक है ना। मैं जात हूँ अभी अंडोला, मोर मौसी घर, तो चलो आगे अपन बने रहो। तो संगवारी, फाइनली मैं मोर गाड़ी निकाल डारे हूँ, देख सकत है दे। मोर साथ में दो तीन झे होही चिटरी पिला मन ह, ताहू मन ला घुमाए ले जात हूँ, घूम घाम के आबो अंगला। तो चलो एंजॉय करत रहो और देखत रहो मोर ब्लॉग ला। त संगवारी, फाइनली मैं पहुंच चुके हैं संगवारी मोर मौसी घर। आए दे मोर चिंटू बेटा चाय ला पियाथे, मोला नहीं दस बेटा, ले ना रे पी ले, उघात यार, सुबह सुबह ला नहीं पियाथे संगवारी हो। तो चलो संगवारी हो, इंतजार करत रहो, आ तो भजन मेला देखे जाबो। संगवारी हो, 9, 9:30 हो गए हे अभी। तो अब जात हन हमन भजन मेला देखे जाबो कहत हन, अउ नहीं रुकत कि हाँ, कुकरी मच्छी खवाहा तो कहत हे मौसी मौसा मन, लेकिन नी खान, कतक खाबो, दांत में तो रच जात हे खा खा के। अब मौसा हमर खात हे ओदे भात। तो चलो चलथन, ये दे नान नान पिचका मन जाबो जाबो करके आगू हो जात हे, ठीक है। तो संगवारी हो, मैं अंडोला ला घर आ गए फिर से, दहीदा। तो रोशनी ये दे भजन मेला देखे बर कैसे रेडी हो चुके हैं। कहाँ जाबो? भजन मेला देखे। फिर से जाबो भजन मेला देखे। पहले ब्लॉग तो देखे छो गे रहेन घूमे बर, तो आज दूसरा है भाई, आज बहुत ज्यादा भीड़ होही और रेंगे के मइनसे ला जगह भी नहीं मिले, उतकी ज्यादा भीड़ होही ना रोशनी। ट्रैक्टर में जाओ, ट्रैक्टर में। ट्रैक्टर में जाही, मैं तो मोर गाड़ी में जाहूँ। तो संगवारी हो, देख सकत ह रोशनी ये दे, एकर भतीजी ला कैसे रेडी करत हे, ओकर भाई के बेटी म चुक चुक ला दिखत हे, वाह, मुस्कुरा दे। ए, यहाँ पर देख सकत ह हलवा। गाजर के हलवा मोला नहीं देथे, देखत न अपनेच खात हे। तो संगवारी हो, अभी कौन 12 बज गए संगवारी हो, और अब भजन मेला जाए पर रेडी हो गए सब झी। तो देख सकत ह सब झी बैठ गए हैं कार में, और देख सकत ह दे बस चार पाँच घर के, ज्यादा नहीं। आए दे हमर ड्राइवर चलैया। तो चलो संगवारी हो, मैं बाइक में जाहाँ, आप मन बने रहा। तो संगवारी हो, ये मन के ट्रैक्टर चालू हो गई, अब ये मन चलही रवाना। बाय बाय, टाटा। तो संगवारी हो, अभी तो 12 बज के संगवारी हो, और बाइक में तो वाला लेके तो काम पर जरूर। पहले अभी लानी से तो जस्ट अभी मैं निकल गई हूँ, ये देख सकत ह, अभी गाड़ी चला दो। वो मैं चल दे, अब आ गए ट्रैक्टर वाला मन ह। अब मैं निकल फटाक से वही मेला, बड़े भजन। तो संगवारी हो, अभी बालपुर में फंस गए, देख सकत ह, जाम हो गई। हाँ, ये साइड भी देख सकत ह, काफी भीड़ है, क्राउड देख सकत ह, पूरा जाम रास्ता, गाड़ी घोड़ा कोई चलत नहीं है। तो यहाँ फंस गए हैं, खाली वही जाओ। तो संगवारी हो, अभी के समय 1 बज चुके हैं संगवारी, और मैं पहुंच गया हूँ बड़े भजन मेला। आप मन यहाँ के दो ब्लॉग आप मन देखे रहे हो, आप मन जानकारी दे रहे हो, लेकिन अभी फिर से मैं पहुंच गई हूँ और हमारे ट्रैक्टर वाला मन आ गए हैं ढूंढे बर कि कहाँ जगह है तेला। और आप मन देख सकत हैं बहुत ज़्यादा क्राउड, और अभी आप मन देख के आए हो बालपुर में बहुत ज़्यादा भीड़ हो गई इस जगह, ठीक है, पुलिस वाला साफ करत रहिस रास्ता। तो अभी हमन अंदर चलथन, देख सकत हैं ये पीछे तरफ, तो अंदर चलथन और आप मन ला पूरा व्यू दिखाथन आज के भजन मेला के। आज दूसरा दिन है, कल वहाँ और रही, ठीक है। तो देख सकत ह संगवारी, काफी ज्यादा क्राउड है सब। तो अभी गाना बाजत है अंदर अंग, तो गाना बाजी तो आप मन ला बातचीत नहीं कर पाओ, खाली आप मन देखत रहो, ठीक है। तो कुछ इस प्रकार से क्राउड है, एक भी देख सकत ह नजारा। तो देख सकत ह संगवारी, यहाँ पर छेका रोका। भैया, किनारे, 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 किनारे। यहाँ पर देख सकत ह, बन्ना बांध है रस्सी के। हाँ, यहाँ हम रास्ता बना दे हे जाए बर। तो देख सकत हे, देखो, यहाँ पर देख रेख चलत हे। तो संगवारी हो, अभी मैं पहुंच चुके हूँ। देख सकत हो, काफ़ी ज़्यादा भीड़ है, जगह भंडारा चलत है अभी भजन मेला में, ठीक है। तो यहाँ में नाश्ता पानी करता और उसमें भी बैठ गए हैं, वहाँ पहली ला गे रिहिसे। तो मोर देख सकत हो, पतरी आ गए हैं। तो चलो नाश्ता वा करथन, तहन आप मन ला नज़ारा बताबो यहाँ के। हाँ, देख सकत हो संगवारी, कुछ इस प्रकार से जनता मन बैठे हे भंडारा खाए बर ए लाइन में। देखो बटोजा मन बांटत हे। संगवारी हो, 10-15 मिनट होगे बैठे हन, अभी तक खाना नहीं आए। बाकी भीड़ देख सकत हा, काफ़ी ज़्यादा भीड़, फिर से आत जात हे, बैठत जात हे और भीड़ होवत जात हे कुछ इस प्रकार से। ठीक है, तो भात के इंतजार करत हन, लागे एक आध घंटा, अतका ज़्यादा भीड़ में तुरंत तो नहीं आए। ठीक है, तो संगवारी हो, फाइनली खाना खात रहे संगवारी, रोशनी भी खा रही। एकर संग के मन छूट गए, कहाँ चल देखे मन, हमर लास्ट टाइम खाएन। और देख सकत हे, काफ़ी ज़्यादा भीड़ है जगह, ये जगह बस भंडारा चलत हे। तो अंदर चलथन, आप मन देखत रहा, म्यूजिक तो बाजत हे बीच बीच में, आप मन ला गोठियाहाँ, ठीक है। चलिए, चलिए, आगे बढ़िए, आगे बढ़िए, आगे बढ़िए। है। काफी ज्यादा भीड़ है, लेकिन दिल में तमन्ना है। बस खोजई देखने का चाहत है। टिकट लीजिए आप लोग। एक बार फिर से मिल जाएगा आप लोग। एक प्रोग्राम अच्छा है। और कोई सज्जन है? लो जी, हाथ का इशारा दो भाई। आज का ये बदलता हुआ देश दिखाने का टीवी यहाँ चालू है। आप देख रहे हैं, बाहर में फोटो में बना है, खड़े ना रहे। आज टिकट लीजिए, बाहर में खड़े के सोचिएगा, देख नहीं पाइएगा, मेला में बच्चेगा, टिकट नहीं लगता। वन, टू, थ्री का होगा। जो बच्चा 2 साल, 4 साल, 5 साल। राम राम, राम राम। मोतीलाल अतिथि जानबे। मोतीलाल अतिथि जानबे। ए, वो देख, खेली, खेली। का देखत हस? दे दे संगवारी हो, कतका ज्यादा भीड़ हे। तो संगवारी हो, देख सकत ह, बहुत ज्यादा क्राउड, रेंगे के जगह नहीं है, जगह उतनी ज्यादा भीड़ है। टट्टी कोच्चा अभी देख के आए हो आप मन। संगवारी हो, एडिटिंग कंप्लीट हो चुके संगवारी हो। और भजन मेला का कर ब्लॉग आप मन ला अच्छा लगिस होही त चैनल ला सब्सक्राइब जरूर कर दो, वीडियो लाइक कर दो, शेयर कर दो। ठीक है, ज़्यादा कुछ नहीं बोलो, नहीं लागत है। बाय बाय।